शेर बने खां असांजो बेहतरीन शायर आकम अली चांग जो लिखली गज़ल अॼु के प्रोग्राम में शामिल कंदा हलूं। आकम अली चांग अव्हां लिखियो आहे त हा पिरी जॾहिं खां मूं तोखे ॾिठो आहे, हा पिरी जॾहिं खां तोखे मूं ॾिठो आहे, सच पुछी त उन ॾींहं खां वठी मुंहिंजा दिली दोस्त पंहिंजा दोस्त ऐं यार सभु विसरी विया आहिनि ऐं घर वारा माइट ऐं मिट सभु विसरी विया आहिनि। हा पिरी जॾहिं खां तोखे मूं ॾिठो आहे, हा पोइ छो तूं एॾी मोहबत ॾेई मूंखे मस्तु करे में। हा पिरी जॾहिं खां तूं मूंखे पंहिंजो करे छो छॾे वियो आहीं। तॾहिं कंहिं शाइर केॾो न सच चयो आहे, पंहिंजनि जो लॻे कुर्ब कड़वो ऐं तुंहिंजो लॻे सूर मिठो। हा पिरी पंहिंजनि जो लॻे कुर्ब कड़वो ऐं तुंहिंजो लॻे सूर मिठो। तूं एॾी मोहबत ॾेई मूंखे छो छॾे वियो आहीं। हा पिरी मां तोखे बेवफ़ा बि नथो चई सघां, तुंहिंजी बि का मजबूरी हुई ऐं तोसां मुंहिंजी दिलि आहे। हा पिरी अगरि जे आयो मूंखे मौत त तुंहिंजे ॿाहुनि में दम वञे। कॾहिं अच त सही बने शेर इन चांग खां हाल पुछी वञ। ही हाकम अली चांग अञा ताईं तुंहिंजे लाइ ॾाढो उदास आहे। हा पिरी हिकु दफ़ा मुंहुं ॾेखारे वञ। मोठी अच मुंहिंजा मोहब मिठा, मोठी अच मुंहिंजा